वेलकम एवरीवन आम ऑफिशियल सॉल्यूशन को समस्त को स्वागत। आज आम भिडियोटी नहीं आसचु जो सोशल स्टडी रही आपंकर तार मेथड पेपर उपरे प्राय 30 टी क्वेश्चन आम नहीं आसचु ता सहित कंप्लीट डिस्क्रिप्शन आम नहीं आसचु एवं आपन किसी नोट मिलिबो जहाँकि आपण एग्जाम रे बहुत हेल्पफुल हम। तेणु लेट न करी चलते आम वीडियो स्टार्ट करवा। जदि फास्ट क्वेश्चन आम देखा शिक्षादान फल शिक्षार्थी आचरण में जो परिवर्तन हुए ताहा कहा द्वारा जना पड़ी था। ए रही साक्षात्कार, बी रही अभिज्ञता प्रकाश, सी रही मूल्यांकन, 4 रे अच्छी मूल्य निर्धारण। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले सी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि मूल्यांकन द्वारा आम शिक्षादान फल शिक्षार्थी आचरण में जो परिवर्तन घटी थाए ताहा मूल्यांकन साहाय्य आम जापर। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा मूल्यांकन द्वारा शिक्षार्थी संबंध में क्यों कथा जना पड़ी था। ए रही विकास पाई निर्देशना, बी रही दुर्बलता चिन्हट, सी रही दुर्बलता दूर पाई प्रतिकार, डी रही उपरोक्त समस्त। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी हूँ आम सठिक आंसर जहाँकि उपरोक्त समस्त। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा एकक परीक्षण केतेबेले करा जाए। ए रे अच्छी गोटे पीरियड पढ़ा परे, बी रे अच्छी एकाधिक पीरियड पढ़ा परे, सी रे अच्छी पूर्ण प्रसंगटी पढ़ा परे, डी रे अच्छी समस्त प्रसंग पढ़ा परे। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले सी हूँ आमर सठिक आंसर जदि आप गोटे प्रसंग पढ़ुंट पूर्ण कर सारिबा परे आपण एकक परीक्षा करें। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा शिक्षार्थीर विभिन्न कार्यर मूल्यांकन कहा माध्यम करा जाए। ए रे अच्छी मौखिक परीक्षा, बी रे अच्छी लिखित परीक्षा, सी रे अच्छी व्यवहारिक परीक्षा, डी रे अच्छी उपरोक्त समस्त। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा डी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि उपरोक्त समस्त। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा शिक्षार्थी मानकर आचरणगत परिवर्तन केउं क्षेत्र में होता है। ए रही ज्ञान और बोध, बी रही सामर्थ्य और कौशल, सी रही आग्रह और मनोभाव, डी रही उपरोक्त समस्त। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि उपरोक्त समस्त। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा घटना नाम धारणा आदि संपर्क में मने पकेबा सामाजिक विज्ञान शिक्षार क्यों उद्देश्य संपर्कित। ए रही ज्ञान, बी रही बोध, सी रही प्रयोग, डी रही दक्षता। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले ए हूँ आमर सठिक आंसर जहाँकि ज्ञान। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा बौद्धिक कृति मूल्यांकन करिबारे केउटिकु एक फलप्रद साधन भावे व्यवहार करा जाई थाए। ए रही जांच तालिका, बी रही निर्धारण मापक, सी रही घटनावली विवरण, सी रही प्रश्न पत्र। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले डी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि प्रश्न पत्र। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा शिक्षण उद्देश्य स्थिर कला बेले केउटिकु भित्तिभूमि रूपे विवेचना करा जिवो। ए रही शिक्षार्थीर आवश्यकता, बी रही शिक्षण दक्षता, सी रही प्रत्याशित फलाफल, डी रही शिक्षण अभिज्ञता। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले बी हूँ आमर सठिक आंसर जहाँकि शिक्षण दक्षता। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा उद्देश्य को गुरुत्व देवार अर्थ हेउची डैश। ए रही क्यों उद्देश्य गुरुत्वपूर्ण, बी रही क्यों उद्देश्य को परीक्षण करा जिवो, सी रही क्यों उद्देश्य पाई केते प्रश्न करा जिवो, डी रही उपरोक्त केउठी नुहे। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा ताले बी हूँ आमर सठिक आंसर क्यों उद्देश्य को परीक्षण करा जिवो तार यह उद्देश्य को गुरुत्व देवार अर्थ रही। नेक्स्ट क्वेश्चन जदि आम देखा पठित विषय वस्तुर विभिन्न क्षेत्र उपरे गुरुत्व देवा कारण कौन। ए रही पठित विषयर प्रसंग गुड़िक विश्लेषण, बी रही क्यों प्रसंगर शिक्षण क्षेत्र को केते गुरुत्व दियाजिवो, सी रही प्रत्येक शिक्षण क्षेत्र को केते नंबर विशिष्ट कराजिवो, डी रही उपरोक्त समस्त। तेणु 4टी ऑप्शन मध्य जदि आम देखा
ताले डी होउची एठी हमर सठिक आंसर जहाँकि उपरोक्त समस्त। नेक्स्ट क्वेश्चन जदि आमे देखिबा प्रश्न गुड़िक शिक्षण उद्देश्य मापिबा पई केतेबेले सुनिर्दिष्ट करा जाए। ए रे अछि व्यवहार समय रे, बी रे अछि प्रस्तुति समय रे, सी रे अछि परीक्षा निरीक्षा समय रे, डी रे अछि उपरोक्त कोठी नुहे। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताने बी होउची एठी हमर सठिक आंसर। 33 इज मोस्ट इंपोर्टेंट क्वेश्चन। परीक्षण नक्शा केते मात्रिक होई थाए 3 4 5 6। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले ए होउची एठी हमर सठिक आंसर। परीक्षण नक्शा 3 मात्रिक होई थाए। नेक्स्ट क्वेश्चन जदि आमे देखिबा वस्तुनिष्ठ प्रश्न काहाको कुहा जाए। ए रे अछि जेउ प्रश्न एक निर्दिष्ट शिक्षण उद्देश्य को माप करे, बी रे अछि जेउ प्रश्न विषय वस्तुर ज्ञान को माप करे, सी रे अछि जेउ प्रश्नर एकाधिक उत्तर थाए, डी रे अछि जेउ प्रश्न एकाधिक शिक्षण उद्देश्य को माप करे। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताहाले ए होउची एठी हमर सठिक आंसर। जेउ प्रश्न एक निर्दिष्ट शिक्षण उद्देश्य को माप करे ताहाकू वस्तुनिष्ठ प्रश्न आमे कहिथाउ। नेक्स्ट क्वेश्चन जदि आमे देखिबा निम्नोक्त मध्यरु केउठी निर्वाचन मूलक वस्तुनिष्ठ प्रश्न नुहे। एठी मध्य से नेगेटिव क्वेश्चन हमकु से पचारछि। ए रे अछि विकल्प उत्तर नथिबा शून्य स्थान पूरण, बी रे अछि मेलक, सी रे अछि सज्जीकरण, डी रे अछि बहु विकल्प। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले ए होउची एठी हमर सठिक आंसर। विकल्प उत्तर नथिबा शून्य स्थान पूरण। 39 जदि आमे क्वेश्चन देखिबा निम्नोक्त वस्तुनिष्ठ प्रश्न सह संपर्कित नुहे। ए रे अछि सामग्रिक शिक्षण परिमाप, बी रे अछि 4-5टी विकल्प उत्तर थाए, सी रे अछि सहजरे मूल्यांकन करि हुए, डी रे अछि परीक्षा परिचालना सहज हुए। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले डी होउची एठी हमर सठिक आंसर जहाँ कि परीक्षा परिचालना सहज हुए। 41 जदि आमे क्वेश्चन देखिबा केउठी मूल्यांकनर मुख्य उद्देश्य। एटा प्राय क्वेश्चन आसी पारे। ए रे अछि शिक्षादानर लक्ष्य हासिल हैला कि नाही जानिबा, बी रे अछि शिक्षादान को अधिक परिमार्जित करिबा, सी रे अछि परीक्षार्थी को वृत्ति निर्धारण रे सहाय्य करिबा, डी रे अछि परीक्षार्थी को ऊपर श्रेणी को उन्नीत करिबा। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले ए होउची हमर सठिक आंसर जहाँ कि शिक्षादानर लक्ष्य हासिल कि हैला कि नाही ताहा जानिबा। 43 जदि आमे क्वेश्चन देखिबा केउ प्रश्नर उत्तरर दैर्घ्य संपर्क रे शिक्षार्थी को सूचना दिया जाए नाही। ए रे अछि संक्षिप्त उत्तरमूलक, बी रे अछि दीर्घ उत्तरमूलक, सी रे अछि अति संक्षिप्त उत्तरमूलक या डी रे अछि वस्तुनिष्ठ। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले बी होउची एठी हमर सठिक आंसर जहाँ कि दीर्घ उत्तरमूलक रे हमर जेउ प्रश्न थाए तार उत्तरर दैर्घ्य संपर्क रे शिक्षार्थी को सूचना दिया जाए नाही। नेक्स्ट क्वेश्चन जदि आमे देखिबा केउ प्रश्नर उत्तर लेखिबारे शिक्षार्थीर स्वाधीनता थाए। ए रे अछि वस्तुनिष्ठ प्रश्न, बी रे अछि संक्षिप्त उत्तरमूलक प्रश्न, सी रे अछि दीर्घ उत्तरमूलक प्रश्न, डी रे अछि उपरोक्त कोठी नुहे। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले सी होउची एठी हमर सठिक आंसर जहाँ कि दीर्घ उत्तरमूलक। तेणु दीर्घ उत्तरमूलक प्रश्नर उत्तर लेखिबारे शिक्षार्थीर स्वाधीनता थाए। 53 जदि आमे क्वेश्चन देखिबा केउ प्रश्न माध्यम रे विषय वस्तुर उपलब्धि परीक्षण करा जाई एहार वैधता और विश्वसनीयता को सुनिर्दिष्ट करा जाई पारे। ए रे अछि रचनात्मक प्रश्न, बी रे अछि सीमित उत्तरमूलक प्रश्न, सी रे अछि वस्तुनिष्ठ प्रश्न, डी रे अछि उपरोक्त केउठी नुहे। तेणु चारोटी ऑप्शन मध्य जदि आमे देखिबा ताले सी होउची एठी हमर सठिक आंसर जहाँ कि वस्तुनिष्ठ प्रश्न। नेक्स्ट क्वेश्चन जदि आमे देखिबा निम्नलिखित गुड़िक मध्यरु केउठी निर्वाचन प्रश्नर गुण। ए रे अछि एगुड़िक
ବସ୍ତୁନିଷ୍ଠ, ବିରେ ଅଛି ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଉତ୍ତର ଥାଏ, ସିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନ ପାଇଁ ଅଧିକ ସମୟ ନିଏ ନାହିଁ, ଡିରେ ଅଛି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଅପସନ୍ ଡି ହେଉଛି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ବହୁ ବିକଳ୍ପ ପ୍ରଶ୍ନର ଗୋଟିଏ ବିଶେଷ ଦୋଷ ହେଉଛି ଏର ଅଛି ଉତ୍ତର ସମ୍ପର୍କରେ ଧାରଣା ନଥାଇ ଅନୁମାନ କରି ଉତ୍ତର ଦିଆଯାଇପାରେ, ବିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନରେ ଅସୁବିଧା ନଥାଏ, ସିରେ ଅଛି ଏକ ସମୟରେ ଅନେକ ଉତ୍ତର ଫର୍ଦ୍ଦ ମୂଲ୍ୟାୟନ କରିହୁଏ, ଡିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନରେ ବସ୍ତୁନିଷ୍ଠତା ଥାଏ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଉତ୍ତର ସମ୍ପର୍କରେ ଧାରଣା ନଥାଇ ଅନୁମାନ କରି ଉତ୍ତର ମଧ୍ୟ ଦିଆଯାଇପାରେ। 58 କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା କେଉଁ ପ୍ରଶ୍ନର ଚିରନ୍ତନ ସତ୍ୟ ବା ସେଭଳି ଉକ୍ତି ବ୍ୟବହାର କରାଯାଏ, ଏର ଅଛି ଦି ବିକଳ୍ପ ଅନୁକ୍ରିୟା, ବିରେ ଅଛି ସମାପନ, ସିରେ ଅଛି ମେଳକ, ଡିରେ ଅଛି ବର୍ଗୀକରଣ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ଦି ବିକଳ୍ପ ଅନୁକ୍ରିୟା। 60 ନମ୍ବର ଯଦି ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା ସେ କହୁଛି ମେଳକ ପ୍ରଶ୍ନର ବିଷୟବସ୍ତୁ କେତୋଟି ସ୍ତମ୍ଭରେ ଦେଖାଯାଏ, ଏରେ ଅଛି 2ଟି, ବିରେ ଅଛି 3ଟି, ସିରେ ଅଛି 4ଟି, ଡିରେ ଅଛି 5ଟି। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ମେଳକ ପ୍ରଶ୍ନର ବିଷୟବସ୍ତୁରେ 2ଟି ସ୍ତମ୍ଭ ଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ବସ୍ତୁନିଷ୍ଠ ପ୍ରଶ୍ନଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଠି ସବୁଠାରୁ ଉତ୍କୃଷ୍ଟତମ, ଏରେ ଅଛି ମେଳକ, ବିରେ ଅଛି ସମାପନ, ସିରେ ଅଛି ବହୁ ବିକଳ୍ପ, ଡିରେ ଅଛି ଦି ବିକଳ୍ପ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ସି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ବହୁ ବିକଳ୍ପ। 65 ଯଦି ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା କେତେ ପ୍ରକାର ବହୁ ବିକଳ୍ପ ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି, ଏରେ ଅଛି 2, ବିରେ ଅଛି 3, ସିରେ ଅଛି 4, ଡିରେ ଅଛି 5। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି 2 ପ୍ରକାର ବହୁ ବିକଳ୍ପ ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ଅଧିକ ସମୟ ଲାଗୁଥିବା ପ୍ରଶ୍ନଟି ହେଉଛି ଡ୍ୟାସ୍, ଏରେ ଅଛି ବହୁ ବିକଳ୍ପ, ବିରେ ଅଛି ସମାପନ, ସିରେ ଅଛି ଦି ବିକଳ୍ପ, ଡିରେ ଅଛି ସାଦୃଶ୍ୟ। ତେଣୁ ଚାରୋଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ବହୁ ବିକଳ୍ପ। କାହିଁକି ଆମକୁ 4ଟି ଅପସନ୍ ସେଥିରେ ଦେବା ପାଇଁ ପଡ଼େ, ଯାହାକି ପ୍ରଶ୍ନପତ୍ର ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା ପାଇଁ ଆମକୁ ଅଧିକ ସମୟ ଲାଗିଥାଏ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ମୂଲ୍ୟବୋଧ କାହା ଦ୍ୱାରା ନିରୂପଣ କରାଯାଇପାରିବ, ଏରେ ଅଛି ପରୀକ୍ଷା, ବିରେ ଅଛି ମୂଲ୍ୟାୟନ, ସିରେ ଅଛି ସାକ୍ଷାତକାର, ଡିରେ ଅଛି ଦଳଗତ କାର୍ଯ୍ୟ। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ବି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ମୂଲ୍ୟାୟନ ଦ୍ୱାରା ଆମେ ମୂଲ୍ୟବୋଧର ନିରୂପଣ କରାଯାଇପାରିବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତାକୁ ଚିହ୍ନଟ କରିବା ପାଇଁ ପିଲାମାନଙ୍କୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଏ, ଏରେ ଅଛି 2, ବିରେ ଅଛି 3, ସିରେ ଅଛି 4, ଡିରେ ଅଛି 5। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତାକୁ ଚିହ୍ନଟ କରିବା ପାଇଁ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମେ 2 ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରିଥାଉ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ପିଲାମାନଙ୍କ ଠାରେ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତା ଅଧିକ ଥିଲେ ନିଦାନ ପାଇଁ କାହା ପାଖକୁ ପଠାଯିବ, ଏରେ ଅଛି ଡାକ୍ତର, ବିରେ ଅଛି ପିତାମାତା, ସିରେ ଅଛି ବିଶେଷଜ୍ଞ, ଡିରେ ଅଛି ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ସି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ବିଶେଷଜ୍ଞ ପାଖକୁ ପଠାଇଲେ ତାହା ଆମେ ନିଦାନ କରିପାରିବା। 75 ଯଦି ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଦେଖିବା ପିଲାମାନଙ୍କ ଠାରେ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣ ଦୁର୍ବଳତା ଅଛି କି ନାହିଁ ଜାଣିବା ପାଇଁ ନିୟମିତ ଭାବେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କୁ କ'ଣ କରିବା ଉଚିତ, ଏରେ ଅଛି ପରୀକ୍ଷା, ବିରେ ଅଛି ଆଲୋଚନା, ସିରେ ଅଛି ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ, ଡିରେ ଅଛି ସାକ୍ଷାତକାର। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ସି ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି
ପର୍ଯ୍ୟବେକ୍ଷଣ ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାର୍ଥୀଙ୍କୁ ତାର ଯେଉଁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଶିକ୍ଷଣର ଦୁର୍ବଳତା ରହିଛି କି ନାହିଁ ତାହା ମଧ୍ୟ ଆମେ ଜାଣିପାରିବା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା, ବିକଳ୍ପ ଶିକ୍ଷଣ ଉପକରଣ ଶ୍ରେଣୀରେ ବ୍ୟବହାର କରିବା କାରଣ କ'ଣ? ଏ ଅଛି ପିଲାମାନଙ୍କ ପାଠ ବୁଝିବାକୁ ସହଜ ଓ ସରଳ କରିବା। ବି ଅଛି ପିଲାମାନଙ୍କୁ ଖୁସି ଓ ଆନନ୍ଦ ଦେବା ପାଇଁ। ସି ଅଛି ଶିକ୍ଷଣ କାର୍ଯ୍ୟର ଆବଶ୍ୟକତା। ଡି ଅଛି ପିଲାମାନଙ୍କୁ ସକ୍ରିୟ କରିବା ପାଇଁ। ତେଣୁ 4ଟି ଅପସନ୍ ମଧ୍ୟରୁ ଯଦି ଆମେ ଦେଖିବା ତାହେଲେ ଏ ହେଉଛି ଏଠି ଆମର ସଠିକ୍ ଆନ୍ସର୍, ଯାହାକି ପିଲାଙ୍କ ପାଠ ବୁଝିବାକୁ ସହଜ ହୋଇଥାଏ ଓ ସରଳ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଶ୍ରେଣୀରେ ବିକଳ୍ପ ଶିକ୍ଷଣ ଉପକରଣ ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ତେଣୁ ପ୍ରାୟ ଆମର ସବୁ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଡିସ୍କସ୍ ସରିଯାଇଛି। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ସେସନ୍ଟି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଆପଣ ଲାଇକ୍ କରିବେ, ସେୟାର କରିବେ ଏବଂ କମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ କରିବେ। ଆଉ ଯଦି କିଛି ବି ଆପଣଙ୍କର ଆଉ କିଛି ନୋଟ୍ ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ହେଇଥାଏ ତାହେଲେ କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଆମକୁ ଜଣାଇବେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆମେ ନୂଆ କିଛି ସେସନ୍ ଆପଣ ପାଇଁ ନେଇ ଆସିବୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ ଫର୍ ୱାଚିଂ।